डैड जब फोन करके तू गुड नाइट कहलू तबे हमरा के पता चल गई केहू तोहरा के इन्फ्लुएंस कर रहा बा। 6 महीना ले तू हमरा से मिललू ना और यजा 3 दिन रुक गईलू, मतलब तारा जिंदगी में केहू हमरा से भी इंपॉर्टेंट पर्सन आ गई बा। ऐसा नहीं के डैडी। लेट्स कम टू द पॉइंट। तू प्यार काहे कैलू ई ना पूछब, 100 रीजंस होखी तारा पास। बाकी श्री, तू शादी काहे कैल चाहताड़ू सिर्फ एक रीजन बता दा। वासु ओकर जिंदगी में जे भी बा उनकरा के खुश रखल चाहेला डैडी, और हमके तो वो अपन जिंदगी से भी ज्यादा प्यार करेला। तो सोची हमरा के कितना खुश रखी। जब रउआ साथे रहेनी जितना खुश और सिक्योर फील करेली ओकरा साथे भी ऐसा नहीं फील करेनी डैडी। ओके ओके, अपने पेरेंट्स के एजा आवे के कहा। ऊ ना ही है अंकल।